बुधवार नै। मासूम शर्मा का गाम जुलाणा है और उसका घर उसके गाम जुलाणा में है। और बुधवार नै लगभग कई गाड़ियां में 50-60 के नेड़ै बंदे भर के नै मासूम शर्मा के घरां पहुंचे। बंदूक भी ले रहे थे, डंडे भी ले रहे थे। उननै पूछ्या घरां आकै कि मासूम शर्मा कित है, तो मासूम शर्मा घर पै ना था, लेकिन वो किते बाहर जा रहा था ऑफिस पै। उनमें तै तीन जण्यां के हाथ में बंदूक थी, बाकियां के हाथ में डंडे थे। वे घरां आए, उननै पूछ्या मासूम शर्मा कित है। मासूम शर्मा घर पै ना था, वो ऑफिस पै जा रहा था। तो वो फायरिंग वगैरह करी उननै, फेर कहवै कि वो गाड़ियां में भर के नै ऑफिस पै भी गए। फेर मासूम शर्मा के भाई नै पुलिस तै कंप्लेंट करी, इतणे पुलिस ऑफिस पै पहुंची तो वो बदमाश जा लिए थे। दैनिक जागरण की या कटिंग देख सको हो तम, जिसमें यो सब कुछ लिख राख्या है कि के के होया मासूम शर्मा गेल्यां और किस तरियां वो बदमाश आए। और मासूम शर्मा का भाई नै एफआईआर करवाई है, जिसमें दिलेर खरकिया का भाई, सिंगर दिलेर खरकिया का भाई कहर खरकिया गेल्यां 50-60 बंद्यां का और नाम है। तो यो मामला के है पूरा, कहर खरकिया का नाम इसमें क्यों आया है? क्योंकि जे तमनै बेरा हो, जद राजू पंजाबी सर का स्वर्गवास होया था, तो उस टाइम पै मासूम शर्मा नै लाइव आकै दिलेर खरकिया, कहर खरकिया और तै यो बोल्या था कि तम गोड्डा मोड़न राजू पंजाबी के घर भी नी पहुंच सके। उस पाछै इनकी कंट्रोवर्सी शुरू होगी थी। कहर खरकिया नै फेर मासूम शर्मा तै रिप्लाई दिया था लाइव आकै, जिसमें उसनै दारू वगैरह की बात करी थी कि मासूम शर्मा उनके फार्म हाउस पै आया था, जड़ै उसनै दारू पी, पार्टी करी और ईब वो लाइव आकै कहवै है कि उसनै दुख है राजू सर के जाण का। फेर उस पाछै मासूम शर्मा दोबारा लाइव आया और उसनै फेर रिप्लाई दिया था कहर और दिलेर तै। उस बीच में इनका समझौता भी हो गया था, अजय हुड्डा नै समझौता करवा दिया था। लेकिन उस पाछै फेर मासूम शर्मा नै रिप्लाई दिया था, फेर इनकी कंट्रोवर्सी शुरू होगी थी, लेकिन फेर इनका समझौता हो गया था। मासूम शर्मा और दिलेर खरकिया और कहर खरकिया कट्ठे हो गए थे और इनका नू लाग्या था कि समझौता हो गया। लेकिन फेर एक थोड़े दिन पहलां मासूम शर्मा नै अपणा एक गाणा की कुछ क्लिप लाइव गा के गेर राखी थी, जिसमें जो लाइव में बोल्या था मासूम शर्मा नै कि दारू वगैरह थारी यूज नी करी थी, थारे सिर्फ गिलास गिलास यूज करे थे। पहली बात तो तेरे पीसे ही दारू भी नहीं पी भाई, तेरे गिलास गिलास यूज हुए होंगे, तेरा पानी यूज होया होगा मेरे ख्याल तै। तो वो मर्दां की बूटी जो दारू वाली बात है, वो गाणा पूरा तो रिलीज नहीं होया है, लेकिन उसकी जो लाइन मासूम शर्मा नै गा के गेरी तो उस तै लाग्या था कि यो रिप्लाई दिलेर और कहर तै दिया है। सरकारी दल्ले और दादा लाई जो स्टार वे, स्टार बंदे के न साले दाग पै गए। तो शायद उस पाछै फेर इसा कुछ मामला इनके बीच में हो गया। राम राम ताई आळ्यो, मैं निट्टू गिल और थारा सबका स्वागत है अपणे चैनल हरियाणवी ओल्ड स्कूल में। मासूम शर्मा के घरां गोली चाली है बुधवार नै। मासूम शर्मा का गाम जुलाणा है और उसका घर उसके गाम जुलाणा में है। और बुधवार नै लगभग कई गाड़ियां में 50-60 के नेड़ै बंदे भर के नै मासूम शर्मा के घरां पहुंचे। बंदूक भी ले रहे थे, डंडे भी ले रहे थे। उननै पूछ्या घरां आकै कि मासूम शर्मा कित है, तो मासूम शर्मा घर पै ना था, लेकिन वो किते बाहर जा रहा था ऑफिस पै। उनमें तै तीन जण्यां के हाथ में बंदूक थी, बाकियां के हाथ में डंडे थे। वे घरां आए, उननै पूछ्या मासूम शर्मा कित है। मासूम शर्मा घर पै ना था, वो ऑफिस पै जा रहा था। तो वो फायरिंग वगैरह करी उननै, फेर कहवै कि वो गाड़ियां में भर के नै ऑफिस पै भी गए। फेर मासूम शर्मा के भाई नै पुलिस तै कंप्लेंट करी, इतणे पुलिस ऑफिस पै पहुंची तो वो बदमाश जा लिए थे। दैनिक जागरण की या कटिंग देख सको हो तम, जिसमें यो सब कुछ लिख राख्या है कि के के होया मासूम शर्मा गेल्यां और किस तरियां वो बदमाश आए। और मासूम शर्मा का भाई नै एफआईआर करवाई है, जिसमें दिलेर खरकिया का भाई, सिंगर दिलेर खरकिया का भाई कहर खरकिया गेल्यां 50-60 बंद्यां का और नाम है। तो यो मामला के है पूरा, कहर खरकिया का नाम इसमें क्यों आया है? क्योंकि जे तमनै बेरा हो, जद राजू पंजाबी सर का स्वर्गवास होया था, तो उस टाइम पै मासूम शर्मा नै लाइव आकै दिलेर खरकिया, कहर खरकिया और तै यो बोल्या था कि तम गोड्डा मोड़न राजू पंजाबी के घर भी नी पहुंच सके। उस पाछै इनकी कंट्रोवर्सी शुरू होगी थी। कहर खरकिया नै फेर मासूम शर्मा तै रिप्लाई दिया था लाइव आकै, जिसमें उसनै दारू वगैरह की बात करी थी कि मासूम शर्मा उनके फार्म हाउस पै आया था, जड़ै उसनै दारू पी, पार्टी करी और ईब वो लाइव आकै कहवै है कि उसनै दुख है राजू सर के जाण का। फेर उस पाछै मासूम शर्मा दोबारा लाइव आया और उसनै फेर रिप्लाई दिया था कहर और दिलेर तै। उस बीच में इनका समझौता भी हो गया था, अजय हुड्डा नै समझौता करवा दिया था। लेकिन उस पाछै फेर मासूम शर्मा नै रिप्लाई दिया था, फेर इनकी कंट्रोवर्सी शुरू होगी थी, लेकिन फेर इनका समझौता हो गया था। मासूम शर्मा और दिलेर खरकिया और कहर खरकिया कट्ठे हो गए थे और इनका नू लाग्या था कि समझौता हो गया। लेकिन फेर एक थोड़े दिन पहलां मासूम शर्मा नै अपणा एक गाणा की कुछ क्लिप लाइव गा के गेर राखी थी, जिसमें जो लाइव में बोल्या था मासूम शर्मा नै कि दारू वगैरह थारी यूज नी करी थी, थारे सिर्फ गिलास गिलास यूज करे थे। पहली बात तो तेरे पीसे दारू भी नहीं पी भाई, तेरे गिलास गिलास यूज हुए होंगे, तेरा पानी यूज होया होगा। तो वो मर्दां की बूटी जो दारू वाली बात है, वो गाना पूरा तो रिलीज नहीं होया है, लेकिन उसकी जो लाइन मासूम शर्मा ने गा के गेड़ी तो उसते लाग्या था कि यो रिप्लाई दिलेर और खैर ते दिया है। सरकारी दल्ले और दादा लाही जो सट्टार, वे सट्टार बंदे के न साले दाग पै गए। तो शायद उस पाछे फेर इसा कुछ मामला इनके बीच में हो गया हो और परसों बुधवार ने या वारदात हुई है, जिसमें मासूम के भाई ने एफआईआर में खैर खरकिया का नाम लिखवाया है और